सब भाई बंधुओं को प्रेम भरा राम राम, सबसे नमस्कार। सब अपने अपने माता पिता को नमस्कार, अपने अपने गुरुदेव को नमस्कार, सनातन धर्म को नमस्कार। सब भाई बंधुओं, आज की टेम रे मो बहुत ही कलजुग चल रहा है। तो एड़ी टेम रे मो कोई भी जो भगवान रो नाम ले तो बीरे लिए लोग हजारों बातों बणाई। अर हजारों तरीके हूँ वो कहे के अबे ओ तो भाई स्वर्ग पूग जी। इंगे कोडे तो हमें हारे भगवान आए। अब इस कलजुग रे अंदर वो तो बीरी करणी भेद किती बजाई, पण इयो करणिया सीधा ही नरक रे मो पक्का ही जाई। वो तो अब बीरी भक्ति किती सत्य है, किती नी है, बींगे आधार रे माथे वो ही जीव रे मो इयो जोणे है, तो बी आली भक्ति आगी तरीके जाई। अर सत्य भक्ति कर रह्यो है, अर बींगे क्यों ही लेणा देणा नी है। अर जो करे बे अपणी आपो आपरी करमी करणी। अर तो बीरे मो की है, भक्ति रो मतलब एक की है, जो भक्ति करण आलो सबसे पहली तो बींगे हृदय में दया और धर्म। तो दया रो मतलब की होवे भाई, दया होवे मैं किने हावळ शिक्षा दूं, मैं किने सही रस्तो बताऊं भाई, तो मने हूँ ठा है भाई, ओ रस्तो गलत है, ओ इयो करणे हूँ अपने अच्छो होवे। संत महात्माओं ने कह्यो है, भगवान ने कह्यो है, तो वो बींगे बताण री कोशिश करी, तो हुणना के बींगे माथे बेणो वो तो आगलो हारू है, पण वो जरूर बीरी आपरी मेहनत करी, हूँ हुणाऊँ, तो भाई मने ही पुनारथ होई, मेरी शिक्षा हूँ जो भी कोई हुदरी, तो बींगो भी भलो होई, अर मेरो भी भलो। तो वो मतलब भलाई रे लिए पर उपकार शिक्षा दिया करे। दूजो कई कई शिक्षा तो लेण कारणे जे बे दिया को करे। आज इण जगह पढ़ाणा पैया ले, महीने रा 5-5 हजार रुपया ले, जना जान शिक्षा दे। तो शिक्षा वो देखे भाई अपने ने ध्यान है होते हुए जितनी भी, परंतु आज कलजुग रा ऐसा प्रभाव है, जो भगवान खुद आपरो न कह दे कि मैं भगवान हूँ, मने कही रे तो कूड़ो कपटी ले दीकरे ठोकण ने हमजी दुनिया। बीरे मो सच्चाई लेणा जरूरी भी है, पण बीरो सच्चाई लेणी तो दूर है, सच्चाई तो हर प्रकार हूँ लरीजे। पण पहली कही के वो कूड़ो है अर इने ठोको। ये आपो ने सच्चाई नी आवे तो बीरी यकीन करो, बीरी परीक्षा लो, बीरी हर प्रकार हूँ देखो भाई। आपने के कोई कहे भाई हूँ भक्ति करूँ, संत हूँ, महात्मा हूँ, पण संत महात्मा तो कह्या ही को करे नी। जो भी बे है तो बोरो पहली तो देखो भाई हकीकत सत महात्मा है के खाली कहणे रो ही सत महात्मा है। तो बीरी आपने परीक्षा जरूर करनी चाहिए। तो बीरी परीक्षा करने में आपने ठा पड़ जी सही भाई भक्ति करण आलो है कि एक पाखंड है की है। तो बा करणी भी सही है, पाखंड भी ई कलजुग रे मो 90% पाखंड है, 10% सत्य है। तो ई कलजुग रे मो तो सत्य तो चले ही कोनी, क्योंकि 90% पाखंड और झूठ है, जना 10% ने तो जीतन तो कर दे, परंतु जो सत्य होता है वो सत्य ही है। जो दया और धर्म, जो इने कोई संत है, महात्मा है, कोई कपड़ा पहरने हूँ कोई भगवा कपड़ा पहरणे हूँ संत हुवे नी, मंदिर में बैणे हूँ संत महात्मा हुवे नी। संत महात्मा केहूँ हुवे? आत्मा हूँ। आत्मा पवित्र, बींगी नजर में सब परमात्मा। तो मनुष्य के अंदर परमात्मा है, कोई परमात्मा दूर नहीं है। नहीं कोई मढ़ी मंदिर में है, नहीं कोई मस्जिद में है, नहीं कोई पर्वतों माथे है और नहीं कोई नदियों में है। परमात्मा अपने दिल के मों है। दिल आलो ही परमात्मा जो सो देख लियो, अर बो ही तो बो पार उतर जी। अन बाहर परमात्मा ने खोजी तो न तो कोई मिलण आलो है, अर न कोई परमात्मा लाधे, नी कोई बो हुदरे। अपने ही अंदर, अपनी ही आत्मा सत्य ही परमात्मा है। तो वो अपनी ही खोज रे मों ओ बोले है, ओ भी मैं खुद कुण हूँ, मैं के हूँ, मैं किथूं आयो हूँ, मने किण भेज्यो है, किथ मने पासो जाणो है। ओ ही इतनी खोज करणे हूँ ही परमात्मा मिलेला। दूजो न तो कोई किसी बड़े मंदिरों में जाणे हूँ मिलेला, न कोई बड़ी मूर्तियों हूँ मिलेला। अपनी अंदर की ही खोज से परमात्मा मिलेला। अंदर की खोज रो गुरु बताण आलो परम गुरु मिल जाए, तो वो एक ही दिन रे मों बीने शिष्य को भवसागर हूँ पार उतार दे और परमात्मा रा दर्शन करा दे। आज री टेम रे मों भाई, ई कलजुग रे मों मेरो कहणो तो ओ है, कोई अपनो नेम धर्म करे, कोई पालन करे है, तो बीरी हांसी कदे ही मती करियो भाई। जो बीरी करणी है सत्य, हाची करे है तो भी बींगी करणी, खोटी करे है तो बींगी करणी चाहिए। पण बीरे मों धर्म तो गयो आगो ही, फालतू हांसी करन जे वो सही है तो खोटो ही पाप ले रो लोग। अर बीरो पाप जे करे, गलत करे तो वो उतार देगी। तो जेड़ी अर क्यों बीरी परीक्षा लो, जो भी आपने शंका है कि ये तो क्यों तो कोई जाणकार है बीरे कोडो बीने कि भाई तू भक्ति करे, केड़ी भक्ति है, केड़ी माला फेरे, तो बीरो प्रश्न पूछो, तो आप ही सवाल नहीं आए तो ही ठा पड़ जी। क्यों बीरी दूजे तरीके हूँ परीक्षा ले सको, तो भी ठा पड़ जी। दूजो मेन तो भक्ति करण आलो पहलो कारण तो क्रोध, तो कलजुग है, यूं थोड़ो बहुत तो केटा आवे ही रो, पण क्रोध नहीं किया करे। संत भगत महात्मा होवे, वो मतलब सबसे पहले तो क्रोध मारे, और जब तक क्रोध नहीं मारियो जिते तो भाई भक्ति तो एक ओनो ही पार हुए, कोई नहीं। ई भक्ति रे मों पहले हूँ हेंगो पहली तो काल, क्रोध, ओ मार ही जिना ही भक्ति चालू होई। तो काल क्रोध जके रे पूछ लियो और बीरे माथे क्रोधित हो गयो, तो थे समझ लियो कोई भक्ति इंगे कोडे नहीं है। मेरी समझ को हो जाए भाई, वो क्रोध करने वाला ही कोई भगत है तो हूँ मेरी होच और मेरी समझ हूँ, मेरी होच समझ हूँ, पहलो कारण वही है जो क्रोध करने वाला रे कोडे कोई भी भक्ति नहीं है, वो बिल्कुल ही पाखंड है। तो सबसे पहला भगत निर्मल होया करे और क्रोध नहीं किया करे, और क्रोध काल उन्हें मारोड़ा होवे बींगे भगतों रे, बे ही भगत होया करे, बे ही परमात्मा री खोज कर सके, बे ही परमात्मा रो दर्शन कर सके, बे ही परमात्मा रो वरदान ले सके। तो मैं तो वही कहूँ सब भाई मेरे बंधुओं के भाई अपने हूँ नहीं हुए तो कुणी करे है तो बीने करण दो, अर बीरी हांसी मत करो। तो आजकल लोकाचार रे डर लोग दो नाव लेना चाहे है तो ही लेना हारे को नहीं। तो भाई मेरो तो कहणो है कि नहीं ले है तो बीरो हिम्मत बंधाओ भाई, माला फेर, भगवान रो नाम ले, धर्म कर। अर आपो बीने धर्म करे ने हतरे सवाल पूछो, तने किना भगवान मिली? हमें तू तो स्वर्ग जाई परो, तेरे किना पालकी आई। तो यूं आपां ने मिली की सवाल पूछने हूँ। सवाल पूछो तो भक्ति रे बारे में पूछो, बे पूछो, के होए, यूं के करे हूँ होए है, तो वो पण सीधो ही आपो प्रणाम भाई, तेरे पालकी किना आई, तो स्वर्ग में जाई, नरक में जाई। वो तो बीने ही पहल के जन्म में बिण के कर्म किया है, वो बीने ही खुद ने भी ध्यान खासो मोड़ो पड़ी, खासो परमात्मा रे नेड़ो पूगी, जके दिन पहली के कियो है, धके हमें मेरो के होई, वो तो बी टेम रे मो बीने मालूम पड़ी। तो बेती तक तो पूगण आला तो विरला ही होई कोई। फिर बी तक ही पूगण आला है, आ कोनी के को पूगे नी, पहल के जन्म और धकले जन्म रे भी ठा पड़े, पण बे में तो भाई विरला ही पूगी, बे तो भगवान रा दर्शन करे। ले यूं बाद रे मोई भाई पहल को जन्म में कुण हूँ, अरे यूं धकले में के है। तो मेरी तो भाई आज रे लोगों हूँ हाथ जोड़न विनती है भाई, आपों नी करीजे तो कोई धर्म पुण्य करे तो बींगे आडी मत दो, कोई नाम ले तो बींगे हंसी मत करो, बींगे आडी मत दो। तो आज हमें कोई तुरंत कोई मतलब ताजो ताजो ही नाम लेणो, माला फेरणी हरू करे, तो अभी इने हैंग भाई, ओ तो स्वर्ग जाई परो, इंगे हमें पालकी आवे। एड़ी आप हंसी करो जना बो भी लोकाचार हूँ डरतो बा छोड़ दे। तो बींगी हिम्मत बंधाओ भाई, दो नाम ले, तो आज वो पहली नाम लिया है, बोने जे पुण्य मिलियो है तो आपने ही मिली। जे पाप हुवे है, गलत करने हूँ पाप हुवे है, तो हावळ नाम लेने हूँ पुण्य ही हुवे है। गलत करने हूँ नरक में जे है, तो हावळ करने वालो स्वर्ग में ही जाए। सीधो सो सवाल है। जो आपो गलत करो ना पाप हुवे है, तो सही काम करने हूँ पुण्य ही हुवे। जो गलत करने हूँ नरक में जे है, तो हावळ करने वालो स्वर्ग में ही जे। इरे में कोई फर्क नहीं है। जे चोरी करे है, तो बीने पकड़े ही है। इस संसार रे मो उदाहरण देने रो मतलब, चोर है तो बाहर ही है, अर बीने पकड़ने वाला भी है, अर बीने दंड देने वाला भी है। अरे चोरियों ही नी होवे, आ ई कूड़ी बात है, तो हैंगी भाई रे कूड़ी होवे। तो सब मेरे भाई बंधुओं, प्रेम भरा राम राम, सबको नमस्कार, सबको शिव और शक्ति मनोरथ करे और सबको शुद्ध बुद्धि दे परमात्मा। हे भगवंत, हे महादेव, माँ भगवंती, सबको शुद्ध बुद्धि दे और सत्य सबको ही परमात्मा आशीर्वाद दे।